जय जोहार संगवारी हो, राम राम। त कइसे हा आप मन? आज आप मन ला अपन नानकुन चियां ल देखात हंव। ए दे दिन भर गोठियात रहिसे चपड़ चपड़ का का। ए दे, अउ ए दे एक झन हमर महारानी जेन अभी बरस करत हे उठ के। बिहनिया बिहनिया कुन के ब्लॉग म आप मन के स्वागत हे। चला आज हमर घर का नाश्ता बनाथे तेन ला आप मन ला दिखाहूं। देख न ओ दे का करत हे तेन। मम्मी ह बोलत हे, अम्मा आज उपास हे एकादशी, त पूजा करत हे भोलेनाथ के। आवा संगी हो, आप मन ला अपन छोटे से किचन देखात हंव, जेमा भारती ह नाश्ता बनात हे। ए दे भारती ह का करत हे? नाश्ता बनात हे? हैं? का चीज? रोटी बनात हे, त ओकर साथ म चाय? हाँ। हैं? चाची ए दे पारा अलग तैयारी करत हे। हमर घर के महारानी मन ला देखाहूं, अभी तक नहीं उठे हे। लाइट ला बंद करके सुते सुते, अंधियार म कुछ नहीं दिखत हे। दू झन महारानी मन अभी सुते सुते। ए दे छोटे महारानी आत हे दौड़त दौड़त। का करत हस बेटू? हाँ? ओ दे देख ना कइसे दौड़त, खदबिद खदबिद दौड़त हे। नाश्ता नहीं करत हस बेटू? नाश्ता नहीं करत हस? त संगवारी हो, चला नाश्ता करबो चाय रोटी के। ए ना बिकट बदमाश हे, एती लोती दौड़त रहिथे अउ थोड़ा देर म त फेर ना पुक ले उलन जाथे, पुकलू टाइप के। ना बेटू? बता दे तो तै कहि दे, ले न कहि ना तहूँ ह, जय जोहार संगवारी हो कहिके। जोहार संगवारी, अपन ममा। चला रोटी खाबो कहि दे। चला रोटी खाबो। हाँ, आवा रोटी खाबो संगवारी हो कहि दे। संगवारी हो, अपन रोटी खाना पीना खा के जाबो। हाँ। चीला बने हे, बहुत ने हे कार्टून। मिट्ठू हे मिट्ठू, जेन कहिबे तेन सुआ कस पड़त नहीं, एती तेती अभी घूमत हे। ना बेटू, का करत हस तै ओमा? कइसे कइसे करत हस? अउ जाना पढ़त नहीं बेटू, नहीं। सब्जी म चना, आलू, बरी अउ चाय हे संगी हो। आप मन कामा खा बताहू कमेंट म रोटी का। हाँ, हमर रोटी खाबो कहि दे सब कोई। रोटी खाबो। सब। हाँ, संगवारी हो कहि दे। चाय रोटी खाबो कहि दे। चाय रोटी खाबो। संगवारी हो, चाय पीहा, चाय पीहा संगवारी हो। ए ले, देख ना गावी फेर का करत हे, बिकट करामती होई हे, कुछ ना कुछ करते रहिथे। ओ दे, ओ दे, ओ देख ना, ओ दे, बाल्टी धर के घूमत रहिथे एती ओती। का करत हे बेटू? हाँ, हाँ, त डोहार रे पूरा। ले ठीक। हाँ, आऊ कर दे उसी। जा ना जल्दी पहिन के आ बेटू, हमन ह हे दादू बर रोटी लेके जाबो ना, हैं? रोटी लेके जा। देखत हस गावी ल खेत जाए बर कतका खुश हे, तैयार हो गे हे। अभी हमन ह दादू बर रोटी जो लेके जात हन कहि दे खेत, नहीं बेटू? चल, ए दे गाड़ी हे। कोन गाड़ी म जाबो बेटू? ए छोटे वाला म। चल ले। ओमा जाबो, चाबी लगे तेन म। त? त? हाँ। ना, ओखर चाबी नो हे बेटू, ओखर चाबी नो हे, एखर आने चाबी लाए पड़ही। चल, मैं लेके आत हंव, तहीं तिर रहिबे। हाँ। फाइनली संगी हो, खेत पहुंच गए हैं हमन, गावी दोनों रोटी लेके। अब वो दे ओकर छोटे दादू चाचा हे, तेला दे जात हन ना बेटू, वो दे बैठे हो, आ दे। ठीक से रही, ठीक से ती देखना। अच्छा लगथे खेत आए म तोला? हैं? हैं? अच्छा लग। ए दे हमर थरहा डलाए तेन म पानी ढिलाए संगवारी हो। जाथन गावी हमन? हमारा गाड़ी है। घर जात हन अब। घर जा। रोटी छोड़ के आ गे हन। अब हमन घर जात हन, बोल दे। हाँ, रोटी छोड़ अब का देखेस बेटू? हाँ। अभी का चरत रहिस ए तीरा? हाँ? है ना? का चरत रहिस? ना मछली रहिसे। मछली रहिसे, कोकड़ा नहीं रहिसे? कोकड़ा। कोकड़ा कति गइसे? ओती उलात उलात कैसे होती? हाँ, संगवारी हो, हमन घर पहुंच गेन, खेत ले आ गेन कहि दे। एती बेटू, जल्दी एती देख ना। खेत ले आ गेन, दादू बर रोटी छोड़ के बोल दे। खेत से आ गे, दादू रोटी छोड़ के। हाँ, आ गेन। आज बर एतके कन हे कहि दे, मिलबो कल के ब्लॉग म कहि दे। राम राम कहि दे। राम राम। राम राम साढ़ू। जय जोहार संगवारी हो। दे हमर घर के थोड़ा कॉमेडियन। मिलथन नेक्स्ट ब्लॉग म संगवारी हो, तब तक के राम राम, जय जोहार।